देखी तऽ हमे जाइ छियै कि नहि जाइ छियै। तखने से तोरा कहि रहल छ बेटा कि चलि जा बाबू चलि जा, तू नहीं जाइ छो बेटा। माता जी। हाँ जोगी जी। हमे जाय के लिए तऽ राजिए छियो, लेकिन जाइए नहीं दै छो। एह क्या नकरा जाय दै छो? आ माँ जी। हाँ। ओकरा पुछियो बामा भाग में लहसुन के दाग छै कि नहीं। जोगी जी। हाँ माता जी। बेटा तोरा बामा भाग में लहसुन के दाग है? नहीं माता जी, हमरा कोनो लहसुन के दाग नहीं है। हे हो जोगी जी। हाँ। हमरा बेटा के बाबू बामा भाग में लहसुन के दाग ठीके रही बेटा। माता जी। हाँ। अब तोरा बेटा के कुछो रहो नहीं रहो, हमरा ओइसे की मतलब छै। माता दाग नहीं जी। छौ। एक बच्चे में गाछी पर चढ़लिए रहे। हाँ। ओते से जे गिरलिए उ चिड़ा फरा जाइ छै तऽ की कहै छै ओकरा लहसुन के दाग छियै। माता जी। हाँ बेटा। हमरा कोनो लहसुन के दाग नहीं है। नहीं छौ। नहीं। ठीक छै जोगी जी। दुल्ही। माँ जी। जोगी जी कहिए कि हमरा कोई लहसुन के दाग नहीं है माता जी। ओना हाथ लागे ले नहीं देता माँ जी। आब एकरा की करबो? एगो कर्म और करे पड़ता माँ जी। हमर है। तब का कर माँ जी। आप की करबो? बुढ़ैलो बेस पाकलो केस माँ जी। हाँ। सुखलो भेटुआ के दूध। हाँ बोलो ने। आ सुखल भेटुआ में 7 पट्टी कपड़ा बांध दे। हमरा है। नहीं हमरा 7 पट्टी जोगी के मुंह में बांध देबे माँ जी। हाँ। अहाँ के सत के बेटा हेते ओकरा 14 पट्टी कपड़ा टेप के जोगी के मुंह में दूध जेते। विश्वास करबे ने? हाँ दुल्हन तब विश्वास क्या जेबे हम। आबू बैठू। ठीके छै, हम बैसे छियै। ए जोगी जी, हे स्वामी, आबो कहै छै अपना पर आबि जा। की कहला? कथी ले एते गजन कराबै छौ स्वामी? चिन्ह न जाने या मौसा मौसी करी बेचारी ए भरल सभा में कह तोरा हमें नहीं चिन्है छियै, नहीं तू हमरा चिन्है छ। ए बीच में स्वामी जी स्वामी जी कहै छ ते जाने छै गांव के लोग सब की कहता है? की कहते? मार के मुंह फुला देते तो की कहता है? स्वामी जी। हाँ। अपना तो दोनों जीव एके, ए बीच में लोग भए जेते बोके। फेन कहलियो न स्वामी जी ने कहिए। अच्छा जोगी जी। हाँ। एगो परीक्षा दिया दियो और। बेचारी कोनो हमें पढ़ल लिखल छियै? नहीं छियै पढ़ल लिखल। साफे मुरुख छियै। उ परीक्षा नहीं जोगी जी। तब कौन परीक्षा? माँ जी के सुखल भेटुआ में हाँ। 7 पट्टी कपड़ा बांध दिलिए जोगी। हाँ बेचारी। 7 पट्टी अहाँ के मुंह में बांध देबे। जो सत के बेटा हेते माँ जी के हेबे ते 14 पट्टी कपड़ा टेप के अहाँ के मुंह में दूध जेते। बेचारी। हाँ। तखनी से तू जे जे कहे छ से करने जा रहल छ। बेचारी जब ए भरल सभा में तोहर मन के मनोकामना नहीं पूरा है तो भरल सभा में के दंड भरते? हम भरबै। ठीक छै बेचारी। भगवान हो। आह जय हो। ए हो जोगी का स्वामी धर्मराज बाबा। ए हो ललिया हो आजू दीना। ए हो बा ओ बना। आ एक से बाबा ए ये बाबू सा ए ये तो ये ये यीशु में रखे ए ये सबा बीच में ये बाबू ये सा ए ये करी ये या आजुवई के दीना ये बाबू सा आह ये हो। ए हो राई आहो। ए हो समाज लो राई आहो। जिया हो पति पार वाला। आह सहा आइयो। ए हो श्रोतायो। समाज बाबा। ए हो रही हो स्वामी तेरा। ए हो पा और पा। हे समाजा बाबा आये राई आहो हो सहा आइया ए ये श्रोता ये समाज बाबा ए ये रही हो ये या आज वही के दीना ये बाबू सा आह जे हो समाज बाबा आ तू ही देखल जे माता जी आ एक अभागिनिया 12 बरस एक सामी पर धैर्य धाक आह जे हो। कोई पर पुरुष पर नहीं नजर उठलियई, सामी के कारण की की ने खेलिए। धर्मराज बाबा हो। आह जे हो। आइए अभागिन पर सहारई हो, जो सबके बेटा हेते माँ जी के भेटुआ से दूध निकाल के जोगी के मुंह में छल जाई। ए हो राई हो। आह जे हो। सहायो। देहो भर के देवता धर्मराज बाबा, देहो रही हो याजू दीन। माँ जी। हाँ दुल्हन। छोड़ दियो माँ जी, जोगी छे, जाल दियो माँ जी। ना हे दुल्हन, हमरे बेटा छियै। नहीं माँ जी। तोरा कहै छियै, हमरे बेटा छियै। आगे माँ, माता जी, एगे गोर तोरा लागियो के, एगे करियो गे झुकी परना नाम। अतयाजू वही के दिन मन हे गे माँ, माता जी। आगे माँ माइयो। आगे तोहरा तोहरा गेहूं के, आगे झूठी करियो परना परना। एगे पोती ना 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 रंग, एगे माँ आइयो। आगे माँ, माता जी। एगे तोरे गे दुआया सी कसे गे गे के पलियाई केतली बना असबा। एगे बारा ए बारा सन हे गे माता ए। हाँ बेटा। माता जी। हाँ बाबू। तोरे दुआया सिख से 12 बरस भगवान के कौल पूरा कर लिए। बात ठीक कहै छो बेटा, भगवान सबके मनोकामना यही पूरा करी हो मालिक। जरूर करते माता जी। माँ जी। हाँ दुल्हन। स्वामी माँ, माँ जी। हाँ। स्वामी 12 बरस पर लौट के अइले, जल्दी चलू महल के माँ जी, श्रोता ठीक छै समाज दुल्हन। से मिल लेबे। हाय आर मिली रे बझूली रे बई गीता गाना सा बाजा लोगा सा गीता गाना सा बाजा लोगा सा बाजू सामी अइलै अपनो भवा। आर मिली रे बिजुली रे गाना ते समाजा सामा आवा ते। सब आदमी रुकबै, सब रुकियौ। आजू बेटा कर आरे गाला तीस वाला तीर बापा करे होहिता बांधो, बापा करे होहिता बांधो, आजू साथी जइया अपन भवा। आर गलती तू गलती पापा कारी दे पापा कारी दे आजू बेटा कर अहो राम गाला तीस गलती हो राम राम पापा करी हो दी पापा कारी दी हो, आजू ज्योति चलल अपन भवा। अहो रामा आर गलती तू गलती पापा कारी दे पापा कारी दे आजू ज्योति जाइए अपन भवा, आजू ज्योति जाइए अपन भवा। और अब सब आदमी देखलिए कि बार बार गजन खेत के ज्योति बाबा अपन माय से मिल रहे। भागियो ने भागियो ने ई सब ते सब गेल के धर्मराज बाबा के चरण में ई सब ने हाजिरी लगेल के सब आदमी 2 मिनट बैसियो, एहि के बाद तो सब घर जेबे करबै। ऐसे तऽ कामे छै। ऐसे तो धाने अब तो धानो पेटिए गए। सब बच्चे 2 मिनट सुनियो कनिटा। आहो जे। कतेक आदमी कहलक हे कि हमे सब दिन तऽ सत्संगे भजन में रहै छियै आ धर्मराज बाबा के पूजा करै छियै, कुछो दै नहि छै। एहि लिए नहि दै छै, जब दै के बेर आबै छै तऽ लेबे नहि करै छै। ई सब ने केलकै, यहाँ सबके हाजिरी नहि लागलै, यहाँ सबके हाजिरी लागलै देखै में। अब यो सब आदमी भगवान के दरबार में, ठाकुर जी के दरबार में भजन कीर्तन कए के, धर्मराज बाबा के नाम जप के, परमात्मा के नाम जप के हाजिरी लगा लियो कि हम के हाजिरी लग जेतै। और अब सब आदमी ताली बजा के श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। कतेक मन में है जे कहे ताली बजा के की हेतै। ई हाथ दल के खाइयो ले। खैनी ई हाथ लट, खैनी लट। आ ओ तऽ छेबे ने। हे देखियो खैनी लटा रहल छै। सब ओकरा भजन कीर्तन ताली बजा के कर रहल छै, ओ खैनी में दे गुस्सा। खैनी। खैनी से बादो में न खेबै। आबू सब आदमी भगवान के नाम पर श्री राम जय राम जय जय राम। जय राम जय जय राम। आहा! जे आदमी हेना कर कहबै उ एना कए लियौ तऽ आ नहि तऽ एक बात छै, धर्मराज बाबा के शरण में कहै छी जे एना करना हेबै भक्ति के बेर में अहिना रह जायत, काल्हि तक अहिना रह जेतै। सब आदमी ताले बजाबू, श्री राम जय राम। आनंद होइ छै, सब ताली बजबै छियै। एक बेर सब आदमी एने देखियौ, एतय से एने भए गेलै भारत, एने से सब ई पाकिस्तान। कहियो एतने दूर में भारत पाकिस्तान करे छै, महायुद्ध छिड़ा देते। यहाँ सब ताली बजाबो, सब आदमी एक साथ धर्मराज बाबा के चरण में। गोविंद जय जय गोपाल जय जय, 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 ब्रह्मा की जय जय, विष्णु की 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 जय जय। ई नहि भेल एक जे ब्रह्मा के जय जय। एक बेर सब दर्शक माँ बहन बाबू भैया जते छी सबसे खास जोड़ के कहै छी, आबियो सब आदमी हमरा आर के आगू से बिना साज बाज के, यहाँ सब पीछा से। गोविंद जय जय गोपाल जय जय, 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 ब्रह्मा की जय जय, विष्णु की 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 जय जय, राधा रमन हरि गोपाल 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 जय जय, ब्रह्मा की जय जय, विष्णु की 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 जय जय, राधा रमन हरि गोपाल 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 जय जय, राधा रमन हरि। सतयुग में जो बेटी के विवाह कए के जो भेजे रहे, रातियो विवाह भेलै, सब देखलियै। ई तऽ कलयुग छियै ने। 2 मिनट और सुनियो। सतयुग में जो बेटी के माय जो विदा करे रहे, तऽ बेटी के माय कहे रहे की की संस्कार दा के भेज दिलिए, संस्कार दे रहे, बेटी जाय छ तू पिया के दला, पापा के पाग राखी है, बेटी जय जो ससुर के गला, पापा के पाग राखी हो, बेटी जाय छ तू अपन ससुरा, पापा के पाग राखी है, बेटी जय जो ससुर के गला, बाबा के साग राखी हो, सान रखियो, सान रखियो, बेटी पाग राखी है, आगे सान राखी है गे, सान राखी है गे, बेटी सान राखी हो, बेटी जाय छ पिया के दला, पापा के सान राखी है। बेटी जय जो ससुर के गला, बाबा के सान राखी हो। एक रति और सुन लियो। आइ काल्हि के की कहै छै माय जो बेटी जो विदाई भए के जाइ छै, बेटी जय जो ससुर के गला, बाबा के सान राखी हो, जय छ तू पिया के दला, पापा के संग राखी हो, एगे सान राखी है गे, गुमान राखी है गे, गुमान राखी है, सान राखियो, सान राखी हो, बेटी मान राखी हो, बेटी जो ससुर के गला, बाबा के सान राखी हो, बेटी जय छ पिया के दला, पापा के संग राखी हो, दुर्गा ससुर से हे घुरा लगबई हो, गुरुवा ससुर के स्नान करई हो, बुढ़िया ये सासू से अगना बोढ़बई हो। गुरुवा ये सासु स्नान करई हो। श्रोता बंधु कहबै केना, आइ काल्हि के जे होइए ओ 10 बजे तक सुतै छै, आ बूढ़ लोकके देखल नहि जाइ छै, तऽ बूढ़ लोक कहिनो के लपेटियो के डरा के लए लैए। आहे छोटकी नदिया से पानी भरबई हो, छोटकी ननदिया से पानी भरबई हो, छोटकी नदिया से पानी भरबई हो, छोटकी ननदिया से पानी भरबई हो, सान राखी हो बेटी, सान राखी है गे, गुमान राखी है, सान राखी हो बेटी, मान राखी हो, गुमान राखी हो, बेटी जय जय ससुर के गला, बाबा के सान राखी हो, जय जय पिया के दला, पापा और अब सब आदमी हाथ उठा के जयकारा लगा लियो। बोलो भाई धानाथ की, ठाकुर महाराज की, माँ भगवती की, माँ कालिका की, श्री देवी की। एकर मतलब जते छियै कोई ध्यान से नहीं सुनै छियै। हमें जे कहबै से यहाँ से कहि देबै। भगवतियों में जाए, ठाकुरो जी में जाए, श्री देवियों में जाए।